अब हमरे मन देखब तिल, इकर उन्नत प्रभेद। तिल कर उन्नत प्रभेद काके सफ़ेद आहे। तिल कर उन्नत प्रभेद काके सफ़ेद आहे। इकर उपजा, इकर से उपजा भेटाइल 3 से 4 क्विंटल प्रति हेक्टर और इकर से तेल निस्केल 47 से 50%। बुनेक बेरा का है, बरसाइत शुरू होल से जून महीना से जुलाई कर मध्य बुन देख चाहिए। इकर में दर से दर कर दूरी 30 सेंटीमीटर और पौधा से पौधा कर दूरी 10 सेंटीमीटर होयल। बिहिन दर, इकर बिहिन दर 5 से 6 किलोग्राम प्रति हेक्टर होयल। अब इकर में उर्वरक का है 40:40:20 किलोग्राम NPK प्रति hectare, 52 kilogram urea, 88 kilogram DAP और 35 kilogram muriate of potash प्रति हेक्टर में दे देख चाहिए। खरपतवार, इकर खरपतवार लगिन जैसन उपाय सुरगुजा में करल जाए रहे, बस उसनेहे उपाय इकरो में कर देव।